हिजकिया किज्जको अर्जेने देव मानलेन सामळताणी जनेउन आचो किदो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आजेर दाड़ो आपण से भळताणी दिमो इतिहासेर ग्रंथ 30, 30 बरे 1 मो हासे मारी खबरेउने सामळेन जारे छा। हिजकिया इस्राएलेर देव छ जको यहोवा देवेने पस्कार तेवार आचार करेने यरूशलेम छ जको यहोवा देवेर देवळेने आवणो कन इस्राएल वाळेने, यूदा वाळेने खबर केमलेन, एप्राइमयुलेने, मनश्शेयुलेने उत्तरम देमलो। हिजकियार बाप उत्तर मलकेमा व्यार किदो, यूदा वाळेने पकड़लेन लायो, लपण हिजकिया हनु कर्रो कोनी। रीस पिळणो कन कांई सूंच किदो कोनी। हिजकिया देवळेर तलपेउने हाटो कड़ायो। देवेने सेवेन धोका जूं हाटो सरू किदो, सेर वचे मोट गवाई दिनो। उत्तर राज्यमने खबर केमलेन तम सदा आओ कन यहोवा देवेने धोको कन बलायो। हिजकिया मा छ जको प्रेमाने और शांतिर आचो दलेने आपण कतराई को आचो मेचले वासु। सेवा करने कतरा आदमी पुजारी रेणो को अतरा आदमी घट वे कोनी, जेर वासुज जन यरूशलेम मा एक जागा गोळा वेरे कोनी, जेर वासुज अगडीर मिना मा पस्कार तेवार चालो कोनी, जेर वासु राज और अधिकारी वो यरूशलेमेर समाजवाळ से पस्कार तेवारेने दिमो मिना मा आचार करनो कन सूंच किदे। हनु करेर वासु धर्मशास्त्रम अधिकार देताणी छे। संख्याकांडम 9मो हस्सो 10-11 हरिवो मा तमामा वतो कांई, तमार पीढ़ीओ मा वतो कांई, हर एक घण दूर मलकेती आयवाळ वतो कांई, पस्कार तेवार दिमो मिना 14मो दाड़े सांजेर आचार करन, उपणीन जको बाटी ती, कुड़ी छ जको तरकारी भाजी ती वन खावणो। ईज धर्मशास्त्रमेर नियम। हिजकिया खबर केमलो जना उत्तर राज्यम एक वेन छेनी। हनु खबर केमलो जना वो वन छेटी किदे, माने कोनी। थोड़सेक तो गल्ले किदे, हांसी मसकरी किदे, लपण उजी थोड़सेक उंदेर भाईवती भळन पस्कार तेवार आचार करेन आये। दिमो मिना 14मो दाड़े वसे पस्कार केळान काटे। पुजारी, लेवियुल उंदेन वोज लाज करताणी उंदेन वो प्रतिष्ठा करलेन भोगण देर जीवरासी उने यहोवा देवेर देवळे मा लेन आये। देवेर सेवक छ जको मोशा नियम केजको धर्मशास्त्रमेर नियमेर वड़ीती वो उंदे उंदेर जागेउ मा हुबे जना पुजारी, लेवियुल हातेती लोई लेलेन वन छणके। समाज मा उजी कतराई को उंदेन वो घट करलिदे कोनी जको छ जेर वासे, देवेने प्रतिष्ठा करलिदे कोनी जको छ जेर वासे, उंदेन वो यहोवा देवेने घट करलेर वासु, हर एकीर वासे ये पस्कार केळाने भोगण देरो काम लेवीलेने देताणी छे। ये पस्कार तेवारने जन से इस्राएल मलक सारी ती आये, उंदे मा थोड़सेक उंदेने समर्पण करलिदे कोनी जको सदा छे। एप्राइम, मनश्शे, इशाकर, जबुलोन मलके मायती आये जको जनेउ मा रासबले आदमी उंदेन वोज देवेने विश्वास किदे कोनी जूं, घट करलिदे कोनी जूं, नियमेर विरोध वेन छ जको पस्काने खादे जना हिजकिया अरज किदो। भाईबंदो, पवित्र जागी मा उंदेन वो पवित्र करलिदे कोनी जूं, उंदेर वडबुडेर देव छ जको यहोवाने आसरो वेने आताणी छ जको सेर वासु दयावाळो यहोवा देव मेट करिये कन हिजकिया अरज किदो। हिजकिया किजको अर्जेने देव मानलेन सामळताणी जनेउन आचो किदो। हिजकिया किजको ई काम सासी कतराई को मेचलोन जको वेताणी छे। उत्तर मलकेन सदा खबर केमलो जना कतराई को नाळ नाळी गोतेवाळ देवेन धोकेने यरूशलेमेन आये। हनु आये जेमा वारसेक आदमी यहोवा देवेर वातेने सामळन छेनी। देवेती दूर वेन बंचरे जको ये उंदे राज्य मा मूर्तिर पूजा अस्मान घणो चालरो। हनु अस्मान घणो मूर्तिर पूजा चालरो तोई उंदेर दल्ले मा सत्यरो एकलो देवेने धोकणो कन कजको कुंत उंदे मा छे। ये पस्कार तेवार आचार करेन आये। हनु आये जेमा ये शुद्धि वेणो। पस्कार तेवारे मा ये भळणो कतो उंदेन वोज प्रभुन अगडिया हवाल करलेणो, मान लेणो, घट करलेणो, आचो पवित्र वेन रेणो। लपण ये हनु किदे कोनी, घट करलिदे कोनी जूंज पस्कार खुराकीन खादे। ई खबर हिजकिया सामळो जना जनार जनाज वो उंदेर वासु देवेने अर्जी किदो, देव इंदेन माफ कर, आशीष दे कन विनती किदो। हिजकिया किजुको अरज सासी कतराईको पूरो दिलेती भरान छे। वो कळेनी जूं पाप किदे, वो दलेमा देवेन ढूंढरे छे। लपण नियम कांई कतो पवित्र वेनी जूं कोई सदा पस्कार तेवारेने आचार करेर छेनी। हनुज आजेरे दाड़ूमा प्रभुरो बल्ला लेलेरे छा। ई बल्ला लेर आंगे जेर जकोज लेर जको से उंदिन वोज परकन परीक्षा करलेणो। म पवित्र वेन छूं के, मारमा कुणसी कांई कूड़ कपट छ के, अपवित्र छ के, कन किलेताणी पवित्र करलेन प्रभुरो बल्ला लेणो। प्रभुर शरीर कन कांई मालम छेनी जूं खायेवाळो ओर वूज ओर उपर सजा लालेन खारो छे। भाईबंदो, तेवार कोनी घणो, आत्मार परीक्षा सेन रेणो ईज घणो। देव आपण दलेमा सूदो देखरो छे। ये सत्यन तम कनाई सदा भूल जार छेनी। यरूशलेमेर जको इस्राएलवाळ कतराईको कुसी किदे, उपणीन जको बाटी तेवारेने सात दाड़ आचार किदे। लेवीयुल पुजारीवो यहोवा देवेने मोटपण करते, स्तुति महिमा करते, वांसली उती, सारंगी उती, हर एक दाड़ वोने स्तुति करते छे। उंदे माय जको कुसीने अतरा कन कुणी सदा के सकेनी जती घण कुसीन वो पाये। उजेक वारम भरो ये तेवारेने आचार करजूं किदे। यूदा राज जको हिजकिया समाजवाळेउने भोगण देर वासु केळाउने, बकराउने, गोरलीउने दिनो। हिजकिया राज भक्तिदारी उती रास आचो प्रेमाती वाते किदो। हनुज वडबुडेरो देव छ जको यहोवा मोटो देव कन केतो सात दाड़ पस्कार तेवारेन आचार किदे। पुजारी उंदिन वोज समर्पण करलिदे, घट करलिदे। परल जन सदा इसे देखताणी कतराईको मोट कुसीन पाये। यरूशलेम रेर जको सेने आसमान घणो मोटो कुसी लाभो। इस्राएल राज दावीदेर बेटा सोलोमोनेर दाड़ूर पछे अबे ताणो हनु कन्नाई सदा चालू कोनी। कतो सोलोमोनेर दाड़ूमा सेवेन कुसीने पाये जेर पछे अब हिजकियार नायकीमाज कुसीन पाये। जना लेवीयुल छ जको पुजारी ऊटन जनेउने आशीष दिने जना उंदेर वाते अटाई, उंदेर अरज आसमानमा छ जको पवित्र जागेन पुंची। भाईबंदो, हिजकिया सासी कतरा आचो आदमी को दिटे के? एर बाप अहाजु मूर्तिर पूजा घणो वजूं किदो, मूर्तिन धोको। लपण अहाजुर बेटा हिजकिया मूर्तिउन सेन काढताणी बारा बगा देन देवेन महिमा किदो। एकज सत्यरो साईवाळो देवेने धोकताणी जन से धोकजूं किदो, जातिनज मेल आवजूं किदो। अब सेवेन आवो, 31 मो हांसी मारी खबरेउने आचो सांभळो। इसे चालो जेर पछे वतर जको इस्राएलवाळ से यूदा शहरुमा जाताणी यूदा मलक सारी, बेन्यामीन, एप्राइम, मनश्शे मलक सारीमा छ जको मूर्तिउन सेने नास करन, देवताउर पीड़ाउने टुकड़ा टुकड़ा करन, बलिपीठमेउने पटक दिने। ओर पछे इस्राएलवाळ से उंदे उंदेर शहरुमा छ जको जमी जागीउने हाटो डगरगे। अब सारी राज्यमा कतराईको नवो बदलावणी आचो आयो। हनु किजुको चलाय जको मोटो आचो नायकज हिजकिया। हिजकिया यूदा मलक सारी हनु करन, ओर देव छ जको यहोवार नंजरेमा आचो रेन नमकमेती रेताणी काम करतो आयो। ओर देवेन सेवेन आसरो वेर वासु देवेर देवळेने देवेर सेवाने हाटो करायो। वो सरू किजुको हर एक काम पूरो दलेती करन घणो वो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, अब आपण सेवेन हिजकियार जीवनेर बारेमा घड़ीभरो ध्यान करांतो हिजकिया मोटो विश्वासीदार कतो विश्वासमे छ जको मोटो आचो राज कळता। आपण रक्षणा पायने उज्जको दल लेने दल बदलावणी करलेने आपणेमा विश्वास रेणो। हनुज रक्षणार जीवनेमा चलायन सदा विश्वास रेणो। विश्वास कन कजको आपण जोर कोनी वो, वो देवेर जोर वेताणी छे। विश्वास कन कजको आत्मार वडीती वेताणी छे। विश्वास कन कजको तू किले जूं वजको कोनी। पवित्र आत्मा तारमा तार वडीती करजको से सदा विश्वासमेर वडीतीज छजको वेताणी छे। मत्तैर आच खबर 16 मो हस्सो 17 मो हारीमा पेतरु मोट गवाईन दिनो, तू जीवेवाळो देवेर बेटा क्रिस्तु कन को। जेर वासु येसु प्रभु सीमोनेती को, सीमोन बरियोना, तू नसीबदार, स्वर्गलोकेमा छ जको मार बाप तोने एर काण मालम किदो छ, पण नर तोने मालम किदो कोनी कन को। विश्वास कन कजको हापण कास नियत कोनी। एफेसीर उतरम 2मो हासो 8मो हारी, तम विश्वासेर कारणे देवेर कृपाती रक्षण लेलदे। ई तमार काम कोनी पण देवेर वरम वेताणी छे। येसु हापणो रखवाळो वेताणी छे। हापणो विश्वास रखवाळो छे जको येसु माज रेणो। तोन रखवाळो येसु प्रभुज। येसुन मालम करले लारे तोन रक्षण लाभेनी। येसुज तोन रखणो। विश्वास तोने रखेनी। तू विश्वास किदो जको क्रिस्तु तोने रखेछे। येसुर लोईज तार हर एक पापेने माफ करेछे। येसुर लोईज जीत वेताणी छे। येसुन तू तार पूरो दलेती मनेती विश्वास करले तोज तोन रक्षणा छे। येसु क्रिस्तु मा विश्वास रकाड़े लारज हापण नियतदार वेरेछा। यहाँ से मा हिजकियार खबर सासी कतराईको विचित्र वेन छजू हापण सामळते आरेछा। कतराईको नव नव बदलावणीन लायो हिजकिया, जातेनज आचो चलायो, सेवेन कुसीन पावजू किदो। पुजारीवो यहोवा देवेर देवळे मा जन भेट लारे जनाती हम आचो खोराकी खारे तोई उजी रास बलो बडरो छ कन के। यहोवा देव ओर जनोन आशीष दिनो जेर वासे अवड़ा मोटो मोट रासी बड़ी। भाईबंदो, एक हप्ता पाकती सुगारी जको आदमीने येसु प्रभु ढें लाय जना येसु ओ रोगेवाळेती को, तार पाप माफ वेन छ कन को। ई वात शास्त्रुल फरीसीयुल सामळन ई देवेनज भांडरो छ कन के। जना प्रभु उंदेने तमज को कन केन, तमार पाप माफ वेन छ कन केरो आचो के उठन चाल कन केरो आचो कन पूछो। जना इंदुने कांई समझ वो कोनी, कांई केणो को अरथ वो कोनी। ये दोई सदा बोजाती रास आंटी मा छ जकोज, जबण ये दोईने देवज करछे, जवाब दछे। लूका राज खबर 5मो हासो 22मो हारीती 24मो हारी ताणु छ जको ये वाती उन सामळो। येसु उंदेर मतरेने मालम करलेन, तम तमार दले मा कांई मतरो कररे छो? तमार पाप माफ वेगो कन केरो सुदो के, तू उठन चाल कन केरो सुदो? पण पाप माफ करेने धरती पर आदमीर बेटाने हक छ कन तम मालम करलेणो कन उंदेन केन, पाकती सुकारो जेन देकन, तू उठन तार वचाणो पाळलेन तार घर जो कन तोन केरो छु कन को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, येसु पापेने माफ करछे। ये अधिकार एक येसु देवेन छे। पापेने माफ करेवाळो देव आजेर वक्ते पर तार ढें तार घरे मा आरो छे। तार पापेने येसु प्रभु ढें मानलेन, बापू, मार पापेर जीवनेने माफ कर कन धोक दस तो धेर, तार पापेने प्रभु माफ करछे। ये अधिकार येसु देवेन छे। जनाज तू नियतदार वेताणी देवेर वाटे मा चालची। पाप माफ न वतो, पाप कन कजुको रोग तोन चरताणी नरके मन लेजावछे, नासे मा लेजावछे। हिजकिया विश्वास में छ जको राज, वो राज्य मा कतराईको नव नव बदलावणी लायो। हिजकिया अरज करेवाळो राज, हिजकिया नायकी माज जन से उंदेन छजे मांयती दसमो हासो देवेन दिने। हर एक आदमी उंदेर आमदाणी मांयती अगडियार फळ देन पुजारीवने लेवीयोने पाळरे छे। 2मो कोरिन्थीर उतरम 8मो हासो 9मो हारी मा छ जको ये वाती उन सामळो। कसन कतो प्रभु येसु क्रिस्तुर कृपा कसिको को तमेन मालम। वो धनीवाळो रती ओर गरीब भाईयुर कारणे तम धनीवाळो वेणो कन तमार वासो वो गरीब वेगो। भाईबंदो, सामळरे जको ये वाती उने देव देरो जको देवेरो कृपाज हापणेन घणो करछे। हिजकियार दाड़ू मा देरो कन कजोको घणो वो। भाईबंदो, इतिहासेर ग्रंथेउ मा इस्राएल किजोको मोटो कसुर अते हापणेन दिकारो छे। उंदेन सत्यरो एकलोज देव छे। हन रजना ये कांई वास मूर्तिउने धोके, मूर्तिउर छेड़गे, भाटाउने, लकड़ीउने, झाड़ेउने कांई वास धोके? सारी जगेने पैदा किजोको देवेने भूल जाताणी, छोड़ देताणी, जगेनेज धोके, दिकाव जेनज ये धोकती आये। भाईबंदो, तार जीवने मा देवज आंग रेणो, देवेनज घणो प्रेम करणो, देवेती घणो तू केन प्रेम करस तोई, वो मूर्तिरो पूजा वेताणी छे। यूदावाळ से मूर्तिर पूजार वड़ीतीज परल मलकेन दासीर नई पकड़ाताणी डगरगे। आजेर दाड़ू मा हापण हनु जावानी, पण देवज हापणेन समोर करन सज्जा घालछे। यहाँ से मा हापण उज्जे खबर मालम करलेणो। इस्राएल राज छ जको से दुष्टुल वेन मस्तती गर्राती भरान पुजारीउने कांई मदद किदे कोनी। लपण हिजकिया पुजारीउर सेवाने आचो किदो, घणो किदो, फरहाटो सरू किदो। दावीद नियम किदो जूज देवळे सेवान चलायो। जन से कुसीती भेट लान देते र जना सेवा करेन कतराईको कुशिती रजना पुजारीवो, लेवियुल उंदेन छजोको आसान देखताणी लाज किदे। कतराईको वरस पस्कार तेवारन किदे कोनी जुं छोड़ दिनो जोको एस्से जन फरहाटो करजुं किदो। पुजारी देवळेन आचो शुद्धि किदे, जनसे भळन शारेमा छजोको मूर्तिउने देवताउर बोम्माउन काडन बार बगा दिने, से आचो किदे। हनु एस्से करन उंदेन बोझ यहोवा देवेन घट वे समर्पण वे। यूदा राज्यमेन नायकी किजोको आच राज सदा मूर्तिर पूजान काड सके कोनी। वत वते मूर्तिर पूजा चालतो आयो। एक हिजकियार नायकी माज मूर्तिर पूजा कत्ती न रजुं, अपवित्र न रजुं, शुद्धि वेरो वो। जनेर मदतिर उडितीज इस्से सदा चालो। हिजकिया इस्राएल जनुन बलायो जना थोड़सेकज आये, उजी थोड़सेक ठट्टा किदे, हांसी मसकरी किदे। हनुज आच खबर प्रचार करां जना से वेन विश्वास करलेनी जुं रेवासु, उंदेमा थोड़सेक विश्वास करलेवासु। विश्वास करलेनी कन हापण कनाई सदा हाई करेर छेनी। म सेन येसु देवेर खबरेन प्रचार कररो जना कतराईको आदमी येसु देवेर भक्तिमा आवणो कन बोजा पड़रो जना कुण येसु देवेन विश्वास कररे कोनी कन कनाई सदा सेवा कररे जोको भाईबंदो हाई करेर छेनी। देवेर उंपरे मोटो विश्वास रकाडो। उंदेमा देवज बदलावणी लावचे। पवित्र आत्माज आदमीर दल्लेमा वो ओपला जुं करचे। देवेर नाम सेन प्रचार करनो ईज आपण करेरो काम। देव किजुको आच काम सेन मालम करनो। देव जनु ढेंती कांई कुंतरो छ कतो आचो खबरेन प्रचार करनो। देवेर वाग्दानुने जनुने मालम करनो। एरांगज उत्तर राज्यम अश्शूर मलकेन दासवेन रेन ए पकड़ाताणी डगरगे। उंदेमा रेग जनज हिजकिया बला मंगायो। उंदेमा थोड़सेक आये, उजी थोड़सेक हांसी मसकरी किदे। हनरो तोई देवेर सेवक उंदेन लेको करेर छेनी, हाई करेर छेनी। हिजकियार नई सेवा करनो। जनास देव आशीष दचे। हिजकिया आचो दल्लेती सेवा किदो। ओर जा सारी आचो घणो वजुं किदो। देवनज ओर दल्लेमा आंग रकाडो। पस्कार तेवार उंदेर चालुगो जोको दाड़ेर खबरेउने हरदे कररो छे। ये पस्कार बलिर वडितीज, पस्कार लोईतीज, इजिप्ट मांयती इस्राएल वाळ छुट्टी लेताणी आजोको खबरेन पस्का हरदे कररो छे। आजेर दाड़ूमा येसु आपणो पस्का। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, येसु क्रिस्तु प्रभु आपणेन प्रेम करेर वासु, आपणेन रकेर वासु, आपण स्वर्गलोकेन हकदार वेर वासु, ओर स्वर्गलोकेन छोड़न ए धरतीर उंपर आताणी ओर आच खबरेन मालम किदो छे। आपण वासु आन, आपण वासु मरजान, फरहाटो उठन, स्वर्गलोकेमा जाताणी फरहाटो ए धरतीर उंपर जल्दी आरो छे। उ आयेरांगे आपणे मारो दम डगर जावो कोनी जेरांगज येसु क्रिस्तु प्रभुने आपण विश्वास करनो। येसु क्रिस्तु प्रभुने विश्वास करलेरोज आपण जीवनेने, आपण कटमाळेने कतराईको आचो वेताणी छे। आजेर दाड़ी लगू उजी कोणी तमामा येसुने विश्वास किदे कोनी वत्तो देव तमेने एक आचो वकत देरो छे। आजेर दाड़ीती येसु प्रभुने विश्वास करलेन ओर भक्तिमा चालू करो। जनाज प्रभु तमेन कतराईको घणो आशीष दचे। हिजकिया देवेन अर्जी करेवाळो, देवेर उंपरे विश्वास रकाडन छजोको राज। जनाज ओर वडिती सारी जातेमा, सारी मलकेमा कतराईको नवो नवो बदलावणी कन कजोको आयो। मलकेमा मूर्तिरो पूजा कत्ती न चालजुं किदो। मूर्तिरो पूजा कत्तो देवेन दसिकाणी सदा खातर छेनी। भाईबंदो, सत्यन वळको, सासो देवेर भक्तिमा चालू करो। मूर्तिर पूजा कन कजोको ओमा सत रेनी, जीव छेनी, उ हालेनी, चालेनी, वाते करेनी। हनु छजोको मूर्ते आपणेन कुकन साई वच भाईबंदो? वाते करेवाळो आदमीने वाते करेवाळो देव चावणो। वाते करेवाळो देवज येसु क्रिस्तु प्रभु। ओर जीवेर वातेउने अतरुळा आपण साथ सोपत रेताणी समळातो आयो छे। येसु देवेन मानलेन ओर भक्तिमा चालताणी ओर भरपूर आशीषेने पाऊ करो कन प्रेमाती मालम कररे छां। ए वक्ते प्रे देवेरी वाते सामळे जको तमेने तमार कटमाळेने प्रभु आशीष देन चलाए। आमीन।